डुग्गर दी धरती दा इक-इक कण अपने आप च इक इतिहास समेटियै बैठे दा ऐ। भाएं गल्ल जंगा दे मैदान दी होऐ जां अपनी संस्कृति ते सभ्यता दी, डोगरे विश्व पटल पर अपनी बक्खरी पंछान रखदे न। इसदी मिट्टी थमां पैदा होए दे रणबांकुरे जिसलै मां बावे आह्ली गी ध्याइयै जंगा च उतरदे न, तां बड्डे कोला बड्डे दुश्मन बी मैदान छड्डियै नट्ठी जंदे न। जम्मू थमां 72 किलोमीटर उत्तर पूर्व ते जिला कठुआ थमां 20 किलोमीटर उत्तर पच्छम च उज्ज दरेआ दे कंढे नै लगदी इक प्हाड़ी पर जसोटा दे राजमैह्लें दा इक समूह् ऐ। इ'नें मैह्लें दा नींह् पत्थर जसोटा दे राजा जसदेव ने 1020 ईस्वी च रक्खेआ हा ते रियासत जसरोटा गी आबाद कीता हा। उ'नें इस रियासत दी जगीर अपने भ्राऽ कर्णदेव गी दित्ती। कर्णदेव दे वंशज जसोटा च रौह्ने दे कारण जसोटिये खुआए। मैह्लें गी जाने दे दो रस्ते न, इक गड्डियें कारें आह्ला ते दूआ पैदल। सरकार ने पैदल रस्ते गी अद्धा तक्कर गै बनाए दा ऐ ते अग्गें दा रस्ता पथरीला ते खड़ी चढ़ाई आह्ला ऐ। किश गै दूर चलदे गै खब्बी बक्खी पैह्ली नजर इक पराने मंदर पर पौंदी ऐ, जिसदे अंदर कोई बी मूर्ति दा अवशेष इसलै मजूद नेईं ऐ। एह् मंदर गुंबदनुमा शैली च बने दा ऐ। इसदे अंदर कीती गेदी काश्तकारी दिखदे गै बनदी ऐ। अग्गें चलदे गै इक खु'ल्ला मैदान औंदा ऐ, जित्थै जसोटा राजाएं द्वारा बनाया गेदा अति प्राचीन शिव मंदर ऐ। इसदे कन्नै गै बाबा कालीवीर दा प्राचीन देवस्थान ऐ, जो जसोटिया बिरादरी दे कुल देवता बी हैन। इत्थूं दा मैह्लें गी जाने दा सफर शुरू होंदा ऐ। थोह्ड़ी अग्गें जंदे गै दूई ड्योढ़ी औंदी ऐ ते पराने मैह्लें दी इक झलक असेंगी दिक्खने गी मिलदी ऐ। राजस्थान दे मैह्लें दी तर्ज पर बने दे एह् मैह्ल ते इसदे अंदर होई दी खूबसूरत बसोली चित्रकला अपने अतीत दे उस दौर दी गवाही दिंदी ऐ, जेह्ड़ी बड़ी अनमोल ही ते अनमोल होने दे कन्नै-कन्नै उन्नी गै पाक साफ, उन्नी गै सुच्ची ही। एह् मैह्ल समें दी मार खाइयै अजें बी अपनी क्हानी अपने मुंहां सनांदे न। बशक्क इ'नें मैह्लें च लग्गी दी इट्टां अपनी वर्तमान पीढ़ी कोला नराज न, पर अजें बी एह् मैह्ल गी स्हारा दिंदियां न। राजा हीरा सिंह, जेह्ड़े शेरे पंजाब महाराजा रणजीत सिंह दे दरबार च प्रधानमंत्री दे औह्दे पर नियुक्त हे, सन 1844 च लाहौर च इक धोखे दा शिकार होइयै मारे गे। अपनी आन-बान ते अनख लेई मरी-मिटी जाने आह्ले डोगरें दी गवाही जसोटा दे एह् मैह्ल दिंदे न। जसरोटा दे राजा ने महाराजा गुलाब सिंह दी अधीनता स्वीकार करने थमां साफ नांह् करी दित्ती, की जे डोगरें दे एह् सुआतम च ऐ कि भाएं ओह् बेगाने होन, भाएं ओह् अपने होन, ओह् कुसै दी गुलामी स्वीकार नेईं करदे। उसदे बाद सन 1834 ईस्वी च खालसा सैना ने इस रियासत पर हमला करियै बड़ी तबाही मचाई ते बेहद लुट्टमार कीती। रानी थमां लाया गेदा उसदे लहू दा पंजा एह् गवाही दिंदा ऐ कि अपनी इज्जत ते स्वाभिमान लेई डुग्गर देस दियां नारां बी पिच्छें निं हैन। राजा दे मरने दे परैंत रानी ने जौहर करी लेआ। राजा हीरा सिंह ने मैह्ल बड़े चाऽ कन्नै बनाए हे, पर इक हफ्ते थमां बद्ध समां उ'नेंगी इत्थें बिताने गी नेईं मिलेआ। अज्ज खंडर बनी चुके दे एह् मैह्ल मूंह बाकियै अपनी वर्तमान पीढ़ी गी, असेंगी, तुसेंगी, सारें गी एह् सवाल पुछदे न कि अपने इतिहास, सभ्यता ते संस्कृति दे प्रति साढ़ी कोई जवाबदारी निं ऐ, साढ़ा कोई फर्ज निं ऐ? एह् सवाल अजें तक्कर कायम ऐ। आखा दा ऐ आसमां, एह् समां किश बी नेईं। जलदियां न त्रेलू दियां बूंदां इत्थै, होर निशां किश बी नेईं। जिं'दे मैह्लें च ज्हारां रंग दे कदें जलदे हे दीए, झाड़ियां उं'दी झाड़ी पर न, होर निशां किश बी नेईं। ते जिं'दे रौह्ब कन्नै कदें गूंजदा हा आसमां, दम बेखुद न न्हेरे च, हून हूं जां हां किश बी नेईं। जसरोटा दे मैह्ल अपनी क्हानी अपने मुंहां आपूं बयां करा दे। कुछ सरकार दी नजरअंदाजी, बेरुखी दा शिकार होए, कुछ अपने डोगरे जिंदियां विरासतां हियां, उंदी बेरुखी, उंदी नजरअंदाजी दा शिकार होए। ते अज्ज दा युवा जेह्ड़ा अपने आप गी आखदा ऐ कि अस डोगरे आं, लेकिन डोगरा इतिहास केह् ऐ, डोगरा संस्कृति केह् ऐ, डोगरे केह् हे असलियत च, एह्दे बारे च उ'नेंगी किश निं पता। असें इक कोशिश कीती अपनी इस वीडियो दे जरिए तुसेंगी जसरोटा दे मैह्लें कन्नै रूबरू कराने दी। मैह्लें दे नांऽ पर ते सिर्फ हून खंडर गै रेही गेदे न, उंदियां निशानियां गै रेही गेदियां न। बड़ी मेह्नत करियै इत्थै पुज्जे, थक्के हुट्टे, ते दो जेह्ड़े मेरे टीम दे जेह्ड़े बंदे, उ'नें साथ दित्ता। इक सन्नी बड़ेयाल, साढ़े कैमरा पर्सन, रोहित बड़ेयाल, डायरेक्शन जि'नें कीती,